कमली बाई। चुप रे कुत्ता। हेलो गाइस, हम लोग अभी पहुंच के दिखात हन। ए, आजा, चुपचाप रही, नहीं आता, अपन में मोला हमेशा बीच में ले आता। बनात हे, मोर से लड़त हे, तो हमन जा। हाय, तो तुमन सब कोई मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहा। कमली साहू, मोर पता है, काट दी वीडियो ला, लेकिन फिर भी रख देबे कुत्ता। ये अंदर के नज़ारा आप मन देख सकत हो, पूरा सीढ़ी देखो कितना लंबा है और बहुत ही अच्छा सजाया गया है। हो, आप मन देख सकत हो, मेरा बाल उड़िया रहा है। जय जोहार संगवारी हो, अभी मैं झारसुगुड़ा स्टेशन में हूँ और हमन जात हन कोरापुट जंक्शन, कोरापुट के दृश्य देखे बर, वहाँ घूमे बर। और मोर साथ हे दऊ और पीछू में दिखत हे करुणा। हमन यहाँ दिन भर से वेट करत हन ट्रेन के, और हमन ला अभी संबलपुर में दो झन अउ मिलही, एक कमली और एक शिव। तो वहाँ के सीन आप मन ला दिखाऊँ, ट्रेन के थोड़ा सा मस्ती दिखाऊँ, तो ब्लॉग में बने रहो, ये ब्लॉग बहुत ही अच्छा बनने वाला है। और आप मन भी सीन देख के दिल खुश हो जाही। कोरापुट आप मन सर्च कर सकत हो कैसे है, बाकी तो मैं सीन आप मन ला दिखाई दूँ। तो ठीक है, ब्लॉग में। संगवारी हो, हमन ट्रेन में चढ़ चुके हन और मस्त खा पी के रेडी हो गए हन। जो दो संगवारी हमन मन के आने वाला, जैसे कमली और शिव, मन आ गए हैं। तो अभी लेके चलता हूँ आप मन ला, हाथ में बना रहे हैं यार। तो लेके चलता हूँ आप मन ला, मैं दिखाता हूँ, ओकर मन से भी मिला देता हूँ और खा पी डरे तो थोड़ा सा मस्ती होइस, मैं नहीं दिखा पाया आप मन ला। चलो फिर लेके चलता हूँ आप मन ला। ये देखा सही। दऊ, करुणा, शिव, और मोला देखते रहथो। तो ओके, ओके, स्टार्ट, स्टार्ट। चालू हो गए, चालू हो गए। अच्छा। देख, पहले हम लोग मंदिर जाएंगे। मंदिर। संगवारी हो, हमन कोरापुट जंक्शन पहुंच गए हन। अउ आज अउ काली हमन ला घूमना रहिस हे, ये दो दिन ही बहुत बारिश बताया गया, तो हमन ला फोकट आने से लगत हे। बाकी हमन ला दिखाहूँ, ब्लॉग में बने रहू। पूरा सामान ला मिल धरा दे मन ह। संगवारी हो, हमन मस्त नहा धो के रेडी हो गए हन अउ एक ठो होटल में रुके हन बढ़िया। उतना अच्छा रूम नहीं है 600 में, लेकिन एकर ले अच्छा नहीं मिल सके। अउ अभी निकलबो घूमे बर, बारिश तो एकदम जोरदार होत हे। फिर चलो चल के आप मन ला दिखाबो, तुमन दर्पण में देखो, ये तो अभी जाएंगे, एंजॉय करेंगे। ये अकेला अकेला खात हे। मोला खिला रहे। लिपस्टिक ला कितना फत फत ले लगा ले। अच्छा दीदी। वो हमेशा उसमें लगाते हैं। ज्यादा रोल मारते हैं। यहाँ के ऐसने चे यार। अरे बाप रे, भूतनी टाइप। तो संगवारी हो, हमन मस्त गाड़ी में बैठ गए हन। गाड़ी में बैठे हन ना। वीडियो बना, वीडियो बना। बारिश बहुत ज्यादा होत हे, देख सकत हो। अगर दिखत हो ते, दिखत होही तो देख सकत हो, बाकी तो मैं आप मन ला जाके दिखाहूँ। चलो, जय जय। एक झन अउ ब्लॉगर है मोर साथ। ठीक है। कमली बाई। चुप रे कुत्ता। अच्छा, ऐसे का? ऐसे का? अरे यार, तो पहली बताना रहिस ना यार। हॉट वाटर है, हॉट वाटर तो लेने हैं हम। ओला हॉट करेंगे हमन जाके। तो हेलो गाइस, हम लोग अभी पहुंच के दिखात हन। ए, आजा, चुपचाप रही, नहीं आता, अपन में मोला हमेशा बीच में ले आता। बनात हे, मोर से लड़त हे, तो हमन जाके पहुंच के दिखात हन बढ़िया मस्त। अब आप स्टार्ट कर सकत हस। एकर बोले बंद करना। वाह, हाँ, मोला कर बंद करत हस, कुत्ती। तो संगवारी हो, हमन ये दे होटल में एक ठन आ हन, अउ इहाँ डोसा खाबो, खाना भी बने नहीं है, 1 बजी खाना बने में। तो संगवारी हो, हमन लोकेशन में पहुँच गए हन। बहुत बारिश होत हे, छाता लोढ़े हन, देखत हो आप मन ह। अभी हमन गुप्तेश्वर मंदिर आ हन, वहाँ एक शिवलिंग है, ओला बोले जाथे कि दिन ब दिन एकर थोड़ा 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 बढ़त जाथे। रुक ना, बोलन दे। थोड़ा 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 बढ़त जाथे, ऐसे करके सुनाई में है वहाँ। तो अभी देख सकत हो, बहुत पानी गिरत हे। अउ मैं तो मस्त हे दे, ए मोर दो भाई, तो ज़्यादा मोबाइल ख़राब हो जाही। अरे मैडम ला देख लो। तो अभी हमन एती जात हन, मैं आप मन ला दिखात हूँ, ये रास्ता हरे। तो पहुँच के दिखात हूँ फिर मंदिर ला, आप मन भी दर्शन कर लूँ। तो अभी के लिए रखत हूँ, पानी बहुत ज़्यादा गिरत हे, मोला ले, टाटा। ये देख सकत हो मंदिर के रास्ता आप मन ह। ये दे हमर दू झन संगवारी मन इकर टूप टाप बैठे हे। मतलब खड़े हे। तुमन कैसे रेनकोट भी पहन के ओढ़ के घूमत हा? चल ना जी। ए दे मस्त हमन जात हन रास्ता में, अउ पहुँच के दिखात हन, बहुत बारिश होत हे। तो संगवारी हो, देख सकत हो पानी ला, अउ ये मंदिर के रास्ता। तो अभी हमन आगे चलथन, देख सकत हो पूरा अंदर के कितना अच्छा ये अंदर के नज़ारा आप मन देख सकत हो। पूरा सीढ़ी देखो कितना लंबा हे, और बहुत ही अच्छा सजाया गया है एला। यहाँ टिकट लगथे मोर ख्याल से, टिकट लेथे हमर भाई यहाँ। तो चलो ऊपर चलथन, रानू तो ऊपर चल दे हे और जात हे, ओकर ड्रेस ला देख सकत हो। और बहुत ही मतलब अच्छा बनाए गे हे यार मंदिर ला। मैं पहली बार यहाँ आत हूँ, ये मन भी पहली बार आए हे, एकर तो पूरा ड्रेस ही गिल्ला हो गए। आगे अभी चलबो, हमर दोस्त मन आत हे, ओदे दाऊ आत हे, दाऊ शिव। तो संगवारी हो, अभी आधा बीच में पहुँचे हन। और ड्रेस ला संभाल रे। तो कैसे लगा हम दोनों जोड़ी, कमेंट करके जरूर बताओ। अभी ऊपर चढ़त हन, आजकल तो बहुत जल्दी हफर जात हन मैं। अउ ते हमर भाई मन आत हे, यहू वीडियो बनात हे। अरे मोर चैनल ला भी मतलब सब्सक्राइब कर दो। मैं आप मन ला डिस्क्रिप्शन में लिंक दे दूँ, सब्सक्राइब करो भाई। अच्छा ब्लॉग बनाथो, समझे? बात हे मोरे सीखे। अब बोले जाथे कि गुरु से ज़्यादा चेला ला ही दिमाग लगाना पड़थे, तो ये मोर चेला हे। तो संगवारी हो, गुफा के अंदर अभी हमन गए हैं। आप मन देखे हो, वहाँ फोटो लेना, वीडियो करना मना रहिस हे, तो उतना अच्छा से वहाँ के मैं नहीं बना पाया हूँ। तो अभी फिर वापस चलत हन, अभी दिया जलाना है, फिर दिया जलात हन, तेला दिखात हूँ मैं आप मन ला। संगवारी हो, हमर मैडम कैमरा चलात हे। अरे भाई पोज में दे हे मस्त। ये एकदम कई पोज। और दिखा मैडम, फोटो दिखा। अरे, दिखा, दिखा, दिखा। कितना अच्छा है। घटिया एमा दिखा ना, एमा, एमा दिखा। इतना घटिया फोटो डिलीट कर। ठीक है, चलो अब मंदिर से हमन वापस जाएंगे। अभी वो कहीं घूमबो, चला दिखा। हाय, तो तुमन सब कोई मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहा। कमली साहू मोर पता है, काट दी वीडियो ला, लेकिन फिर भी रख देबे कुत्ता। मैं देबे नहीं करो। दे देबे समझे। देखा तो मारा थे, ऐसे में कौन करथे? चलो ठीक है, मिलथन फिर बाद में। एक लिपस्टिक ज़्यादा हो गई ना, सही सही बताओ, कमेंट करके बता दो, एकदम फटफट ले लगत हे, खून पिए जैसे दिखत हे। ठीक है, मिलथन। ओके। तो संगवारी हो, हमर मैडम ह एक ठो ठेका लेके रखे हे यहाँ के मंदिर ला साफ करत जात हे। ले चल तो मैडम, ये दे पूरा भीग गए। कर्म करते रहो, फल की इच्छा मत करो। हाँ, तबियत कथे एक कन उठा देना। चल नई वीडियो बना दे एक ठे। कौन सा ऐसे वीडियो? इंस्टा वाले। रील चाहिए लोग। चलो ठीक है भाई, एक रील बना देता हूँ। तो संगवारी हो, मस्त यहाँ जो गुप्तेश्वर आहन वहाँ के नदी है बाबा, गुप्तेश्वर आहन वहाँ के नदी के बाढ़ देख सकत हो, बहुत पानी है। अरे दाई मन ह मछरी उछरी पकड़त हे काय, पोस्ता पोस्ता करत हे। और ओती पानी आहट डहन देख सकत हो, मैं जूम करके दिखा देता हूँ, उतना क्लियर तो नहीं है ही, तो पूरा फट जात हे क्वालिटी ह। तो ये नज़ारा देख सकत हो, ऊपर से दिखाते हैं तो अच्छा लगतिस, बाकी बहुत ही ज़बरदस्त नज़ारा है। मंदिर के नीचे एक नदी है, वहाँ देखने आए थे, तो देख रहे हैं यहाँ पे कितना पानी बाढ़ है। और यहाँ पे देखिए पानी। तो मस्त देख सकत हो, तो मस्त भीग गए हूँ, आधा कपड़ा उपड़ा सब भीग गए है। और ये पीछे के वो नदी देख सकत हो, बढ़िया मस्त उफान में है। अभी दिखाए आप मन ला। एक झन ब्लॉगर घलो ब्लॉग बनात हे, वो एती से हमन मंदिर से क्रॉस होके आए हैं। मंदिर के बाद फिर ये है, अभी यही रास्ता से हमन ला वापस जाना है। चलो फिर, पानी बहुत गिरत हे, मतलब हल्का हल्का होते अच्छे। कपड़ा देख के तो आप मन जाने डरे हो। और हमर मैडम घलो लगे हुए हैं। देख सकत हो, एकर मन के खाना आ गए हे, मोला अभी तक नहीं मिले हे। ठुठवा बैठे हो। लाओ ना गा। ए, लात भाई, लात भाई, लात हे। चलो, महूँ मस्त खाना खाहूँ। का कहते? दोनों में पतरी है। ये देख लो, सीन देख सकत हो आप मन ह। अउ ये तिरंगा झंडा हमर लहराए गए हे यहाँ पे मस्त, काबर कि कल 15 अगस्त हे। अउ हमर भाई मन ह कहाँ गए हे, दिखत नहीं हे। बाकी आप मन ला वाटरफॉल दिखा दिया जाए। एती भी थोड़ा छोटे से हे, पानी इतना गिरत रहिस हे तो अभी अभी पानी छोड़े हे। ये देख सकत हो, वो तरफ से भी आते अच्छे। ये छोटे, अभी बड़े धमाका बचे हे। त संगवारी हो, बड़े धमाका दिखाथन आप मन ला। ये बड़े धमाका, यानी वो निकाल दिया। वाह, मोर इहाँ पानी चल दिस। तब और कोई दिक्कत नहीं है, ये पानी भी उड़ा गया, मस्त मैं स्मार्ट दिखत हूँ। और वो दे नीचे उतर नहीं दे, मस्त नहाते हैं, खोरते हैं, मजा आ जाता है। कालू छाता बंद कर दे। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, मेरा बाल उड़िया रहा है। ये हाथ दी दीदी है। त मस्त तो दे झरना चलत हे। एती हमर मैडम जी फिर से वीडियो बनाए चालू कर दिस। तो ये हमर एक झन दीदी, ये हमर काका अभी अभी कैमरा चलात हे। ये हमर दऊ भाई। राइट। एक सीन ला आप मन देख सकत हो, बड़ी मस्त। नीचे उतार, कोई मोर कैमरा में फोटो ले देवा। थोड़ा इधर पीछे। ये दे हमर मैडम। ये कैमरा में फोटो ले दे। ले ना। गिर जाथे कि फोटो ले ना भाई, मोर फोटो ले ले। तैं ले। ले लेत हूँ। हाय। तो मतलब तो हाँ, कुत्ता। दे, मोला दे। आप मन देखत हो डुडुमा डैम के नज़ारा। ये वो जगह है जहाँ से अभी आत हन। ये वापसी में पड़त रहिस तो हमन सोचेन कि वापसी में जाबो बोल के। ये एकर ये तरफ के नज़ारा।